वो तरी म खीर चुरत हे, अउ खीर बनत रहय नी। हाँ, तेकर ऊपर में बड़े जान बर रुख के खांधी में रहय खोर्रा, अउ खोर्रा रहय तेमे बड़े जान काला भुजंग सांप। एती देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस। अउ जहर में पागल हो गे सांप ह, जादा जहर हो जाथे ना, त सांप ह पगला जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जादा बल हो जाथे तभो पगला जाथे आदमी। परिवार के अहंकार, धन के अहंकार, अउ जादा धन होही तहू पगला जाय। का समझथस, अंदर करवा दूहूं का, है नी? हैं? काकरो बड़े-बड़े नेता सन परिचय हो गे नी, त कहीं होही तेकर बर वो ओकरे धोस दिही। का समझथस, है? फलाना नेता सन मोर बइठना उठना हे, एरे गेरे समझथस ते? या अरे भाई, ओकर दुरुपयोग काबर करत हा? अच्छा चीज में उपयोग करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में जहर जादा हो गे ना, तब पगला गे हे, अउ पगला गे हे अपने, हाँ, फन ला वो खांधी में पटके गा, फों फों पटके, है नी? अब फों फों पटके त जहर ह टाप टाप, वो भगवान बर खीर बनात हे, तेमे टपके। जहर पटके, जहर में पागल हो गे सांप, अउ सांप ह पागल हो गे तब खांधी में पटके फन ल, अउ पटके नी तब फोंय फोंय करे त जहर ह टप टप, वो खीर चुरत हे तेमे टपकत हे। एला देखत रहय एक ठन गिरगिट। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ गिरगिट देखत रहय ते कथे, "हत तोर दोखहा सांप, भगवान बर खीर बनाय हे तेमे तोर जहर ल टपका देथा, भगवान ल भोग लगही, पाप लगही।" जहर हे, विष हे, अब विष ल थोरे भोग लगाबे, किसे? अब ल भोग लगही त साधु मन ल पाप परही, अउ भगवान ल भोग लगाबो, अहन हमन खाबो कही, प्रसाद ल खही, सब्बो डरिहारा मरही, एको झन नी बांचे। जहर ल खही बांचही, कइसे? अब विष ला, ओमे जहर घुल गे हे सांप के, अब ओला भोग लगाबे तभो पाप हे, अउ ओला खाबे तभो मरबे। त ओला गिरगिट देखत रहय, टेटकी गिरगिट, हमर जंगल राज डहर मिलही, इहां रायपुर में कहां गिरगिट हे? टेटका, है नी? अउ बड़े रथे तेला टेटका कथे, अउ गिरगिट एदे कन नाने चर रथे हो। जंगल झाड़ी जाबे तब फक ले कल फुलो दिही, "क्या चाहिए? लकड़ी चाहिए?" कही। अउ सट ले ओस कही अउ रेंगथे, ओला गिरगिट कथे। किसे? हमर जंगल डहर मिलथे वो, रायपुर में नी मिले, कोनो दुकान में थोरे आही वो, है नी भाई, वो प्रकृति के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट देखत रहय, "वाह तोरे दोखहा सांप, अतका धर्म काम करत हे महात्मा मन, अब ये जहर ल एमे घोर दे, ये खीर ल भोग लगही, त पाप लगही, अब भोग लगाए न प्रसाद ल सबो झन पाबो कही नी, एको डढ़ियारा नी बांचे, सब अधरे अधर उड़ा जही। कइसे करों भगवान, एला देख के मैं अनदेखा करहूं त महापाप लगही। कोन जनी अगले जनम में का करम करेंव, गिरगिट जोनी धरे हों। अब ये जनम में अउ ये साधु मन ल नी बचहूं नहीं, त कोन जनी अगले जनम में मोला का जनम दिही भगवान हा, है नी?" अउ उसने फों फों करत करत गुस्सा में आदमी के बुद्धि खराब हो जाथे। आदमी खराब होथे त सांप के काला खराब नहीं होय। वो खोर्रा ल निकले रहिस, अइसे अइसे करत करत उही गिर गे वो खीर में। जहर ल गिराइस ते गिराइस, वो सांप ह गिर गे, अउ डबकत खीर में सांप ह गिरही त बांचही वो? खेड़हा चानी सही सल सल उसना। हाँ, सांप ह वो गिरही डबकत खीर में बांचही जी, सल सल उसना गे, उद्दे जलेबी बन गे। जलेबी के सांचा नहीं हे, ते सांप ल मार के भून दे, उद्दे जलेबी हो जाथे। उही ल देख के जलेबी बनात हे, ओकर बबा ल जानती। त गा, सलसल ले उसना गे अउ तरी म बइठ गे गा। अब एला पंडित मन नी जानत हे, संत महात्मा मन कथे, "पंडित देव," कथे, "काय महाराज?" "प्रसादी हो गे?" कथे, "हव, सूर्य अस्ताचल जा रहा है, है नी? अउ सूर्य देवता के अस्त होय के पहिली यज्ञ समापन करबो, अउ खीर ल ले आ, भोग लगाबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यज्ञ नारायण के भोग लगाबो कहिके महात्मा मन किहिन ना, त दू झन रसोइया पंडित मन पहुंच गे उहां, अउ जाके खीर ल उतारत रहय। एला देख डारिस गिरगिट ह, हे भगवान, इहां सलसल ले उसना हे, दोकहा ते तरी माढ़े हे सांप हा, एला साधु मन खाही ते मरिच जही। कइसे करों? एला लेगही अउ भोग लगही, अउ भोग लगही अउ प्रसाद ए कहिके सब्बो झन खाही नी, ए नंदिया खन ले एको झन साधु घर नी जाय। राम नाम सत्य हो जाही। कइसे करों? त देखत ले एकरे, है नी, इकर देखत ले ये खीर ला शुद्धि कर देथों कहिके, है नी, वो गिरगिट हा अपन प्राण ला नी देखिस गा, कूद दिस वो खीर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु मन ला बचाए बर वो गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। साधु मन ला बचाए बर वो गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। साधु मन ला बचाए बर, बचाए बर, हे प्रभु जी। साधु मन के प्राण ला बचाए बर वो डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गिस दा, अउ कूदिस तब सांप ह मर गे त गिरगिट ह बांचिस वो। हाँ, देखिन साधु मन कथे, "अरे, ये त अशुद्धि हो गे यार, अशुद्ध हो गे। अब येला भगवान ला भोग कइसे लगान? ये तो गिरगिट गिर गे, टेटका गिर गे," कहा। त एक झन अउ बाहर रहे ते कथे, "अउ रांधे लागही भइया, तेकर ले एक काम कर, काड़ी में हेर के फेंक दे," कहा। कोनो थोरे देखे, हमन देखे हन। फेर रांधो कही तेकर ले, काड़ी में हेर अउ फेंक दे। तहन एक झन बाहर रहे ते कथे, "त एला काड़ी में हेर के फेंकबो, तहन शुद्ध हो जाही।" अरे, ये त शुद्ध हो गे हे, अब भोग कइसे लगाबो? भले ओमन नी जानही, लेकिन पाप तो हमन ला लगही। अइसे किहिस तब कइसे करन? कथे, "चल महात्मा ल बताबो।" अरे, खीर ले आओ भइया, सूर्य देवता अस्ताचल जात, अस्त हो जाही त भोग लगाबो भगवान ला, ले आओ। कथे, "नी बने, भोग लगात नी बने।" "काबर?" "बने बने त रांधे हो का जी?" कथे, "रांधे हन।" "त कइसे टेटका गिर गे, नी बने?" "टेटका गिर गे?" कथे, "हव।" तब बड़े महात्मा रहे ते कहे लग गे, "त कइसे करे हो?" कथे, "ओला पान में निकाल के राख दे हन, ले आओ।" अउ ले आओ कहिके देखिस ओ गिरगिट ला ना, त दया के भाव आगे, महात्मा कहे लग गे, "रे, कुछ न कुछ कारण हे तब ये टेटका गिरे हे इहाँ। भगवान के भोग लगाए बर, हे नी, प्रसादी बने हे तेमे अशुद्धि थोरे होही, कुछ न कारण हे।" आंख मूंद के देखिस, साधु मन आंखी मूंदथे, ते सबो जीत जथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल। हाँ, महूं रिहर्सल करेंव गा, कते करे खमा डी कहि नी दिखे। हाँ, वहाँ गाड़ी अंते चल दे रहिस, फेर मुड़े हाँ, दोकहा अंते तंते नेट ह बताथे कहि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओमन दिव्य दृष्टि वाला हे जी, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हे। महात्मा देखिस कथे, "हाँ, हाँ, कुछ न कारण हे। एक काम करो, एक गिरगिट ला पान में रखो, अउ ये खीर ला गंगा में विसर्जन कर दो, जाओ।" तब तो गंगा में उलदिन गा, खीर ह बोहाय बल बोहई, अउ लसलस ले माढ़े रहय सांप ह तरी में। उलदिस देखिन सांप कथे, "या, एमे सांप घलो गिरे रहिस भइया, बा, एकरे सेती जी वो गिरगिट ह कूद दिस ते।" जाके महात्मा ल बताइस, "महाराज, ओमे सांप गिरे रहिस।" कथे, "बा, आज एला भोग लगातेन, अशुद्धि होतिस, अउ जम्मो साधु खातेन, एको डढ़ियारा नइ बांचतिस, सब मर जातेन। त हमर प्राण ल बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दिस, त एक काम करो, अपन अपन तपस्या के पुन ल दो, अब ये गिरगिट ल मुक्त कर देबो उनकी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु मन दया भाव से वो गिरगिट ल मुक्त करे बर सोचथे। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। सरधा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। सरधा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। सरधा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। सरधा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु संत के दर्शन करे ला करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर हे। संत मन दया भाव लेके वो गिरगिट ला अपन अपन तपस्या के पुन ला देव। एक झन कथे हम एक दिन के पुन ला देबो, एक झन कथे हम एक जुआर के ला, एक झन कथे हम 1 घंटा के ला, एक झन कथे हम आधा घंटा, एक झन कथे हम 5 मिनट के सकबो ददा। अरे जतको पुण्य होय दे तो, सब अपन अपन पुण्य ला दीन अउ मंत्र जाप करिस बड़े महात्मा ह महाराज। सच्चा तोर भजन कीर्तन करे हन, ते आज ये गिरगिट ह मुक्त हो जाए। ये गिरगिट योनि में रिहिस हे, एकर से मुक्त हो जाए ला, अपन चरण कमल में विलीन कर। अउ जइसे माला जाप करिस, भगवान के लीला देखो का बन गे, वो गिरगिट का बन गे। एक प्रगट रास दुलारी, एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट रास दुलारी, एक प्रगट रास दुलारी। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे। कई झन के चलथे त ये नी चले। एला चुटे रहिबे त बनही वो, अउ गाबे त बनही। हमर मन कर आर्गन मार्गन नइ हे दाई हो, अतकी झनन हमन मरन चाहे बांचन। अउ अतकी झन में भगवान हमन ला 12 महीना ठेलहा नी राखे, हाँ? चाहे ठंडा हो, बरसात हो, गर्मी हो, हाँ? ये 30 नवंबर में मांगत रहिसे। इहाँ बाबा मार्च तक बुकिंग हे न, कहाँ 30 नवंबर में, हे नी? अभी मार्च तक पूरा बुकिंग कंटिन्यू। हव, भगवान के दया हे, हे नी? 11 दिन के गणेश पक्ष हे त 11 जिला ल घूमत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त सब ल भजन करना हे, चुप्पे झन रहा। अउ जे भजन नइ करे तेल भक ले दे ओला। जा सुबे दुख ही काबर जगह खइता हस। वो चुप्पे रथे, मोला देखे ल नइ भाय, मैं बता देत। हाँ, मैं बड़े बड़े नइ छोड़ों, अलवा जलवा काठी का। ता वो नेता मन मोर से संभाल के रथे। रामा बंजारी के यूट्यूब देखबे, रमन ह पाछू में बइठे। वो तोर सेती होबे, हमन नइ जमे हमर साथ। हव भाई, भगवान के भजन ले अउ कोनो का बड़े हे का? किसे? हाँ, वो बने हे, हाँ, प्रधानमंत्री त हमन बनाए हन। 5 साल के बाद फेर चुनाव करबे। अब हमन ला ते बलाबे, तोर गांव जाबो, कोनो नइ बलाही त अपन खोली म कबो। हमन ला कोनो उतार सकथे का? किसे? त ये जीवन भर के गद्दी ददा, ये भगवान के गद्दी, ये काकरो म पावर नइ हे इहाँ ल उतारे के। हाँ, नइ बलाबे, झन बला, अपन खोली म कहि देबो हमन। कोनो ये गद्दी ल उतार सकथे का? ये व्यास गद्दी हे। हाँ, ये भगवान के गद्दी दाई ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भजन जोर से हो, अउ जतकी भजन करहू ओतकी आनंद आही। अउ तुमन ढेरियाहू ना त मोर आरती करत देरी नइ। मोर जिता गे होगे, वो दिही वो। वो फोकट थोरे वो, तमाशा थोरे वो। किसे? तब जतका सुनना हे ना, त जतकी भजन करहू ओतकी निकलत जाही। अउ तुमन कंजूसी करहू ना, ते धार मोर कटत जथे। हव, मैं श्रोता ल देख के खोलथों। भाई, ओकर मोले नइ हे, तेकर खोल के कइसे करबे ते? कइसे? त वो श्रोता जतका लेने वाला रथे ना, जतका लेना हे त ले सकथो तुमन। हाँ, मैं दूहूं। अउ तुमन हा कंजूसी करहू ना, ते धार कटौती होत जाथे। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear. त कइसे तुमन नहीं जी? तुंहर छुट्टी हे का? सब ला गाना हे दादा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की।